अस्सलामु अलैकुम। आज हम सूरत ज़ुहा को मश्क और लहजे में पढ़ने की कोशिश करेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वज़्ज़ुहा वज़्ज़ुहा वल्लैलि इज़ा सजा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वलल-आखिरतु खैरुन लक मिनल ऊला वलल-आखिरतु खैरुन लक मिनल ऊला वलसौफ युअतिक रब्बुक फतर्दा वलसौफ युअतिक रब्बुक फतर्दा अलम यजिदक यतीमन फआवा ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث وأما بنعمة ربك فحدث अब आपने सिर्फ सुनना है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वज़्ज़ुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वलल-आखिरतु खैरुन लक मिनल ऊला वलसौफ युअतिक रब्बुक फतर्दा ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث. السلام عليكم.